तोड़ल बाड़ू तू कहीं के ना छोड़ल बाड़ू तू हेलो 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 भरोसा तोड़ल बाड़ू तू कहीं के ना छोड़ल बाड़ू तू बदल के राजेंद्र भैया अब हम हनी खातिर कहल छोड़ देले बनी हम रौरा जौन कहबू है हे पल्ला की हम संन्यास लेते जाते हैं बदल के साफे सुगनी कवन तू ना जितेंद्र बाबा हमरा गोल्डन भैया खातिर कोटे मरे वाला व्यक्ति है जितेंद्र बाबा लास्ट में लड़का कहता हमारी है गजेंद्र भैया खानी रौरो है 1 मिनट खड़ा होके हमारा के समय दी बाकी समय रौले रही अब रौरा जौन कह रौता ढेर लोग के बनौले बानी हम तो यही तरी लोग के जरे सवाल जवाब करीला हम साहब की तनी गजेंद्र भैया खातिर जोरदार ताली रवा सब बजाई एक लाइन ऐसे कि वो जुबिन नौटियाले बाड़न जे चित्रहार कहेले हमने के कुमार सानू उदित नारायण के राह पर चले लगे जोन पूरा कहब बाड़ू तू काठ करे जी हो देलू हमारा के तेज हो रईस अंसारी जी से निवेदन है कृपया 2 मिनट के लिए आएंगे 2 मिनट के लिए आएंगे रईस अंसारी जी बाड़ू तू काठ करे जी हो देलू हमारा के जी हो अरे बदल के साफे सुगनी बदल के साफे सुगनी कौन ना फसलू बहुत बहुत धन्यवाद गोलू बाबू एगो कुछ श्रोत समाज नहीं टाइप के माने संगीत